हेलो अगेन। आज बड़ा इम्पोर्टेंट और बड़ा दिलचस्प टॉपिक लेकर आया हूँ, अंग्रेज़ और अंग्रेज़ी ज़बान। देखिए, अंग्रेज़ कौम बहुत होशियार कौम है। कहा जाता है कि अंग्रेज़ 100 साल आगे की प्लानिंग करता है, और ये सही भी है, क्योंकि अगर देखा जाए तो एक आम फहम ज़बान में कहा जाता था कि ताज बरतानिया का सूरज कभी गुरूब नहीं होता। उसकी वजह ये थी कि वहाँ गुरूब होता था हिंदुस्तान में, कहीं और निकल आता था, जहाँ बरतानिया की हुकूमत थी या ताज बरतानिया की हुकूमत थी। तो ये गोया इनकी जो हुकूमत है ब्रिटिश लोगों की, इतनी जगह रही है कि इनको अब एहसास से बरतरी हो गया। अंग्रेज़ समझता है बड़ी बेहतरीन रेस है, वो औरों से बेहतर है। मे बी शायद इस वजह से कि उन्होंने दुनिया के कई ममालिक पे हुकूमत की और अब भी कर रहे हैं। तो बचपन में मेरी तरह आपने भी ये सुना होगा किस तरह अंग्रेज़ ने हिंदुस्तान पे आके कब्ज़ा किया, और दुनिया में उस ज़माने में 200 साल पहले, 300 साल पहले कब्ज़ा कैसे किया जाता था। आप जंग करें, आप ज़्यादा पावरफुल हैं, आपकी फ़ौज बेहतरीन है, आपने कब्ज़ा कर लिया। लेकिन ईस्ट इंडिया कंपनी तो कारोबार करने आई थी हिंदुस्तान में, बहादुर शाह जफ़र बादशाह थे, उन्होंने तो बग़ैर जंग के हिंदुस्तान पे कब्ज़ा कर लिया। और न सिर्फ कब्ज़ा किया, बल्कि मुट्ठी भर अंग्रेज़ों ने 200 साल हुकूमत कर ली। हैरत की बात है, करोड़ों लोगों पे आप इंग्लैंड से आके हुकूमत कर रहे हैं, आपको कुछ कोई कहने वाला ही नहीं। तो उनकी बेहतरीन प्लानिंग, उनका डिवाइड एंड रूल का फॉर्मूला, तो शुरू से जब मैं सुनता था तो मुझे वो कराची की ज़बान में कहते हैं अंग्रेज़ों से खुन्नस हो गई थी। लेकिन किस्मत की यावरी देखिए कि शादी भी हुई तो बेगम साहिबा लंदन की थी। फिर मैं सेटल हुआ कनाडा में आके, तो मलका जो थी वो वही थी जो क्वीन की मलका है, यानी हमारी भी क्वीन वही है जो बरतानिया की। तो अभी तक वो उनसे पीछा नहीं छूटा। तो मैं बात ये करना चाहता हूँ कि इनकी जो ज़बान है अंग्रेज़ी ज़बान, वो दुनिया में हर जगह बोली जाती है। वो अफ्रीका में चल जाइए, वहाँ भी बोल रहे हैं, बांग्लादेश में चलिए अंग्रेज़ी। और हैरत की बात यह है कि अंग्रेज़ी ज़बान में बहुत खामियाँ हैं, और अगर उसके अल्फ़ाबेट्स आप देखें तो सिर्फ 27 अल्फ़ाबेट्स हैं, यानी उर्दू, पंजाबी, हिंदी और कई ज़बानों की निस्बत बहुत ही कम अल्फ़ाबेट है। और अरबी जो फसी और बलीग ज़बान है, जिसके अल्फ़ाबेट्स 100 से ऊपर हैं, चाइनीज़ जिसके 200 से ज़्यादा अल्फ़ाबेट्स हैं, वो दुनिया में इतनी ज़्यादा नहीं बोली जाती जितनी अंग्रेज़ी बोली जाती है। जबकि अंग्रेज़ी ज़बान की आप खामियाँ देखिए कि वो नाइफ़ को कैसे लिखते हैं, नमोनिया पी से लिखते हैं, साइकोलॉजी को पी से लिखते हैं, और तो और अगर आपको स्ट्रॉन लिखा हो तो आप स्ट्रेचन लिखेंगे। बट इन सब के बावजूद अजीब बात है कि अंग्रेज़ी ज़बान दुनिया की सबसे बड़ी ज़बान है। ज़ाहिर है अंग्रेज़ों की प्लानिंग है ना। वो मुझे स्ट्रॉन और स्ट्रेचन पे याद आया कि जो नए नए आते हैं कनाडा, जो पढ़ते हैं ना डिक्सी को डिक्साई, स्ट्रॉन को स्ट्रेचन, तो जिस ज़माने में सिटी ऑफ मिसागा ने डिसाइड किया था कि मेरे नाम पे खान क्रेसेंट बनाएंगे, ये आपको साइन मेरे पीछे ब्लू कलर की खान क्रेसेंट की साइन भी नज़र आ रही है। जब इसको बनाने का मसला आया था तो ओरिजिनली इसका नाम मेरे दोनों नाम के साथ था, यानी मसूद खान बुलेवर्ड प्रपोजल था। हैरत की बात यह कि पुलिस चीफ ने कहा जी ये मसूद बड़ा मुश्किल नाम है। हम उस ज़माने कंप्यूटर नहीं होते थे, 1998 की बात है। तो पुलिस चीफ ने कहा जी वो तो अगर बुलाया, हमें किसी ने बुलाया स्ट्रीट पे तो हमें तो समझ में नहीं आएगा मसूद। फायर चीफ ने भी ये कहा। लेकिन जो हमारी मेयर थी उस ज़माने में, हेज़ल मैकालियन, उसको वो बहुत नाराज़ हुई। उसने कहा रोड के ऊपर इससे ज़्यादा मुश्किल मुश्किल नाम है, मसूद में तो कोई अल्फ़ाबेट साइलेंस भी नहीं है, मसूद खान जैसा लिखता है ऐसे पढ़ते हैं। लेकिन अनफॉर्चुनेटली भाई क्या कर सकते हैं, जो मिल गया मैंने वही ले लिया। वो खान पे राज़ी हुए, मैंने कहा चलो भाई खान क्रेसेंट, कम से कम एक रेयर ऑनर हो गई जो किसी और पाकिस्तानी को नसीब नहीं हुई। तो मैंने कहा बिस्मिल्लाह चलो खान क्रेसेंट ही ले लो। वो बस मुझे बाय द वे याद आ गया स्ट्रॉन और स्ट्रेचन पे। अब देखिए, हम अंग्रेज़ी ज़बान की खामियों की बात करें तो हमारी उर्दू ज़बान में हमारे चचा होते हैं, चची होती हैं, ताया होते हैं, ताई, फुप्पा, फुप्पी, खालू। इंग्लिश ज़बान में तो अंकल आंटी होते हैं। अब आपने अंकल कह दिया, आपको पता ही नहीं कौन से अंकल। आपने आंटी कह दिया, भी कौन सी आंटी है, माँ की बहन है, बाप की बहन है, कौन सी आंटी है। लेकिन भाई अंग्रेज़ी ज़बान है, आप कुछ कह नहीं सकते। जबकि आप ये देखें कि चाइनीज़ बिलियन से ऊपर है दुनिया में, हांगकॉन्ग में भी चाइनीज़ बोली जाती है। लेकिन अगर आप पाकिस्तान चले जाएँ तो आपको चाइनीज़ बोलने वाले नज़र नहीं आएंगे। बांग्लादेश चले जाएँ, अफ्रीका चले जाएँ, अंग्रेज़ी बोलने वाले आपको हर जगह मिल जाएंगे, इन तमाम खामियों के बावजूद। अच्छा, अब हो ये रहा है
کہ انگریز جو ہے وہ جیسے میں نے کہا بڑی ہوشیار قوم ہے، اور کیونکہ وہ اپنے آپ کو سپیریئر ریس سمجھتے ہیں تو انہوں نے کیا کیا ہے کہ القاب و آداب بھی ایسے نکال دیے ہیں کہ جو آپ کو غلامی کی طرف لے جاتے ہیں. مثال طور پہ اگر آپ کو یاد ہوگا بچپن میں ہم لوگ پاکستان میں جب اسکول جاتے تھے اور چھٹی چاہیے ہوتی تھی تو ہم ماسٹر کو، اپنے ٹیچر کو جو اپلیکیشن لکھتے تھے، اگر آپ کو یاد ہے، کم سے کم جو میری ایج گروپ کے ان کو یاد ہوگا، تو ہم لکھا کرتے تھے آئی بیگ ٹو سے. ارے بھائی، وائی آر یو بیگنگ؟ یو ڈونٹ وانٹ ٹو کم ٹو دا اسکول، یو ڈونٹ وانٹ ٹو کم ٹو دا اسکول. آئی بیگ ٹو سے. یہاں ایسا نہیں لکھتے، لیکن وہ انگریز سکھا گیا تھا کہ بھائی آئی بیگ ٹو سے. ہمارے والدین بھی لکھتے تھے، پرابیبلی دادا نانی بھی لکھتے تھے، ہم بھی وہی لکھتے تھے آئی بیگ ٹو سے. وہ تو بڑے ہو کے عقل آئی کہ بھائی کیوں بیگ. اچھا، اسی طریقے سے آپ دیکھیں انگریز نے جو القابات نکالے ہیں کچھ ایسے ہیں جو ہمارے مذہب کے بھی خلاف. آپ یقین کریں، میں نے مسیساگا سے 2 دفعہ میئر کا الیکشن لڑا، اور میں نے یہ سوچ رکھا تھا کہ اگر میں جیت گیا تو جو میئر کے لیے القاب یوز ہوتا ہے کہ ہز ورشپ، میں ضرور کوشش کروں گا کہ کسی طریقے سے وہ کوئی نہ بولے. خیر میں نہیں جیتا، لیکن میں نے زندگی میں کبھی بھی کسی میئر کو ہز اور ہر ورشپ نہیں کہا، کیونکہ میرے مذہب کے خلاف ہے. بھائی ورشپ تو اللہ کی ہوتی ہے. اسی طریقے سے آپ دیکھیں کہ ہر میجسٹی، می لارڈ، یہ سب انگریز کے ہیں نا القابات. اسی طریقے سے انگریز خوش ہوتا تھا تو سر کا خطاب دیتا تھا. آج بھی لوگوں کے دل میں آرزو ہوگی کہ کوئی ان کو سر کا خطاب دے دے. اب آپ دیکھیں، آپ ایک ملک میں رہتے ہیں، کینیڈا میں رہتے ہیں، امریکہ میں رہتے ہیں، اگر کوئین آپ کو سر کا خطاب دیتی تو اس کی اہمیت کیوں ہے؟ چلیے کینیڈا کی بات یا آسٹریلیا نیوزی لینڈ کی بات اور ہے کہ وہ ہماری بھی ملکہ ہے، ہمیں آنر کر رہی ہے، لیکن اس کی دنیا بھر میں اہمیت ہے. آئی ایم پریٹی شیور کل کو وہ جو بائیڈن کو سر کا خطاب دے گی تو جو بائیڈن جس طرح وہ جارج فلوئڈ کے بچے کے سامنے نی ڈاؤن ہوا تھا، وہ کوئین کے بھی نی ڈاؤن ہو کے تھینک یو بولے گا. یعنی انگریزوں کی اتنی دھاک بیٹھی ہوئی ہے. اور بھائی ایمانداری کی بات یہ ہے کہ جب مجھے کوئین نے اپنا گولڈن جوبلی میڈل دیا تھا تو میں بھی بڑا خوش ہوا تھا، کیونکہ جو لوگ مجھے جانتے ہیں ان کو یہ بھی پتا ہوگا کہ میں سرٹیفکیٹ، پلیکس اور میڈل دیتا ہوں، میں لیتا نہیں ہوں. اس کی وجہ یہ ہے کہ مجھے یہ دیکھنا ہے کہ کون دے رہا ہے. اب اگر کوئی للو پنجو بیسمنٹ آرگنائزیشن کا پریزیڈنٹ مجھے سرٹیفکیٹ دے گا پیس آف پیپر، وہ میرے کس کام کا؟ یا آپ پیچھے دیکھ رہے ہیں 200 سے زیادہ میرے پاس پلیک سرٹیفکیٹس ہیں جو میرے پاس جگہ ہی نہیں لگانے کی. تو آئی نیور ایکسیپٹ دیز تھنگز اینی مور. یس آئی ڈو گیو. تو دینے والے کی کوئی کریڈیبلٹی، کوئی اتھارٹی ہونی چاہیے کہ آپ کس اتھارٹی سے دے رہے ہیں. بھائی میں اگر کسی کو ایسٹرن نیوز ادبی ایوارڈ دے رہا ہوں تو ایسٹرن نیوز 40 سال پرانا اسٹیبلش اخبار ہے، میں اس کا پبلشر ہوں، تو میں دے رہا ہوں تو تھوڑی سی کریڈیبلٹی، زیادہ نہیں تو زیادہ تھوڑی سی تو ہوئی نا. تو جب کوئین نے مجھے گولڈن جوبلی میڈل دیا تو آئی واز تھرلڈ اینڈ آئی واز آنرڈ. اور اس کے بعد میں نے گوگل کیا کہ بھائی کسی اور پاکستانی کو مساگا میں ملا ہے، تو پتہ چلا نہیں کسی اور کے پاس یہ نہیں ہے. تو یہ علی خان کریسنٹ ہو گئی، پھر گولڈن جوبلی میڈل ہو. لائک وائز اگر کسی بھی طریقے سے کوئین کچھ آنر کرتی ہے تو پوری دنیا میں اس کی اہمیت ہے. اب سر کا خطاب تو بہت دنوں سے میں نے نہیں سنا کہ کسی کو کوئین دیا، لیکن اگر کوئین دے گی، اور پاسبلٹیز ہے کینیڈا، نیوزی لینڈ، آسٹریلیا میں کم از کم، اور دنیا میں اور جگہ بھی کوائٹ پاسبل ہے، تو لوگ بھاگ کے لیں گے. ایسا نہیں ہوگا کہ وہ نہیں لیں کوئین سے. اب ہو یہ رہا ہے کہ کیونکہ انگریز ہندوستان پہ حکومت کر کے گئے تھے تو اس زمانے میں بہت سے اردو کے لفظ یا ہندی کے لفظ بھی انگریزی زبان میں شامل ہو گئے. مثال طور پہ بازار، آپ بازار بولے انگریز سمجھ جائے گا. آپ پاجامہ بولے انگریز سمجھ جائے گا. آپ جنگل بولے انگریز سمجھ جائے گا. آپ زیبرا بولے انگریز سمجھ جائے گا. یہ سب الفاظ انگریزی کے نہیں تھے. اور اب تو گرو بھی اور پتہ نہیں کیا کیا فتویٰ سب کچھ شامل ہو گیا انگریزی زبان میں. مجھے نا اسکریبل کا گیم بڑا پسند ہے اور میں ہمیشہ کوشش کرتا ہوں میرے ساتھ کوئی اسکریبل کھیلے. تو اسکریبل انگریزی زبان کا لفظ ہے، لیکن آپ یقین کریں اس میں زنانہ بھی ہے، روٹی بھی ہے. تو اب کیا ہوا ہے کہ 300 نئے الفاظ ویبسٹر ڈکشنری میں ایکسیپٹبل آ گئے، اور اب روز آ رہے ہیں، روز شامل ہو رہے ہیں. تو بیسیکلی بازاری زبان میں یہ کہیں گے کہ انگریزی کا ستیہ ناش ہو رہا ہے. تو آئی ہوپ ون ڈے کوئی نہ کوئی اٹھے گا اور انگریزی کی خامیت دور کر کے اس کو فکس کر دے گا کہ وہ کہے گا بھائی کار جو ہے اس کو کے سے لکھو یار، نائف لکھنا ہے تو این سے لکھو، نمونیا ہے تو این سے ساؤنڈ کر رہا ہے، سائیکالوجی لکھنا ہے تو سین سے لکھو. تو یہ چیزیں ہوپ فل، اسکول ہے تو آئی ایس شروع کرو اسکول، تاکہ پروننسیشن صحیح ہو. اس کو عام فہم زبان میں کہتے ہیں امریکن، جو امریکہ میں آپ جائیں تو کے سے کار لکھتے ہیں. بٹ آئی ہوپ ون ڈے
कोई उठेगा शेक्सपियर टाइप का और वो कहेगा भाई चलो अंग्रेज़ी ज़बान को सही करो, इसकी खामियों को हटाओ, साइलेंस लफ्ज़ इसमें से निकालो, स्ट्रॉन को स्ट्रेचन क्यों स्पेल करते हो, एंड ऑल दोस थिंग्स। आई होप इट्स कैन हैपन वन डे। अब क्विकली मैं 1 मिनट और बात करना चाहता हूँ कि पिछले दिनों दुख्तर पाकिस्तान मलाला यूसुफजई ने शादी के बारे में अपने ख्यालात का इजहार किया था, और ज़ाहिर है तमाम मुसलमानों को और पाकिस्तानियों को बड़ा डिसअपॉइंटमेंट हुआ, क्योंकि उसको तो दुख्तर पाकिस्तान और खुदा ने जाने क्या क्या कहते हैं, और उसने ऐसी बात कर दी कि जो बिल्कुल एक्सेप्टेबल नहीं है ना पाकिस्तानियों के लिए ना दीन में। लेकिन खैर उसका अपना ओपिनियन है। तो यहाँ तो अब किसी को ये कहते हुए डर लगता है कि आपकी वाइफ है, पता नहीं वो कैसी पार्टनर है, और अब तो मिस्टर और मिस वगैरह लिखते ही पता नहीं होता कि अंदर से कौन क्या है। बहरहाल ये अलग टॉपिक है। तो मलाला यूसुफजई ने मायूस किया, लेकिन जिन लोगों ने मुझे फ़ोन करके कहा कि भाई इस पर आप बात करें और उसने ऐसा बोल दिया, मैंने उनसे एक बात कही, मैंने कहा कुछ लोगों पे बड़े लोगों का साया होता है, और जो उन पे जिन पे साया होता है आप उनको कुछ नहीं कह सकते। तो उनको मैंने मिसाल दी, मैंने कहा जैसे उर्दन का जो बादशाह है अब्दुल्ला, बड़े आदमी का साया है, अब आप समझ गए होंगे। मलाला यूसुफजई, उस पर तो बहुत गहरा साया है, इसलिए कि 5 फीट से तालिबान उसको शूट करता है और वो बच जाती है, फिर वो आके ऑक्सफोर्ड में पढ़ती है, और फिर उसको नोबेल प्राइज़ मिलता है फॉर नो रीज़न, आई डोंट नो, आई स्टिल डोंट अंडरस्टैंड। या बर्मा की सूखी है, उस पर बड़े आदमी का साया है, या नेतन्याहू थे इसराइल के, उन पे साया है, या पहले वो गोर्बाचोव थे, उन पे साया है। तो बहुत से लोग दुनिया में ऐसे हैं जिसमें बड़े लोगों का साया होता है, उन पर आप तबसरा करते हुए सलमान रुश्दी पर साया है, वो बांग्लादेश की नसरीन पर बड़े आदमी का साया है। तो आपको गौर करना पड़ता है कि बड़े आदमी का साया तो आप क्या बोलें क्या नहीं बोलें। तो मलाला यूसुफजई का कैरेक्टर मुझे समझ में नहीं आया कि 5 फुट से उनको शूट किया गया, बच गई, नोबेल प्राइज़ मिल गया, ऑक्सफोर्ड में पढ़ ली, क्या उनके मकासद हैं, कौन उनको किस तरह रेस कर रहा है, किस चीज़ के लिए उनको प्लान किया जा रहा है, इट्स सो हार्ड टू से। स्पेकुलेशन ये मेरी ज़ाती राय ये है कि मुझे लगता है कि उनको पाकिस्तान में पॉलिटिकली लीडरशिप के लिए तैयार किया जा रहा है। ये मरीम नवाज़ वगैरह तो बेकार है ना, हो सकता है मलाला को ग्रूम करके लाया जाए किसी ज़माने में, आज नहीं तो 10 साल 15 साल बाद, और उनको इन्वॉल्व किया जाए पाकिस्तान गवर्नमेंट में, और जाहिर है जिनका उसके ऊपर साया है फिर उनको उससे फ़ायदा होगा। तो बस आप होशियार रहें और गिनते रहें किस किस पे साया है। अगले वीडियो तक के लिए फ़ी अमान अल्लाह।